त आप जम्मो संगवारी मन ला तीजा के गाड़ा गाड़ा बधाई। अउ आज मैं हर आप मन बर लेके आए हौं तीजा तिहार स्पेशल नाना प्रकार के, देख सकत हो, पकवान के रेसिपी। त हमर छत्तीसगढ़ में तीजा तिहार में सब संगवारी मन के घर में, देख सकत हो, ठेठरी, खुरमी, नमकीन, ये तरह के रेसिपी बनाए जाथे। त आज मैं हर आप मन ला बहुत ही आसान तरीका ले एमन सब ला बनाए बर बताहूँ, जेकर ले जे भी संगवारी मन ये सब चीज ला पहली बार बनात हो, ओमन बहुत ही आसान तरीका ले एला सीख सकत हो। त एला देख के ही आप मन अंदाजा लगा सकत हो कि आज के हमर जो रेसिपी हे, ओहर कत्ता मजेदार होने वाला हे। त आप मन वीडियो के अंत तक बने रहो, अउ आज तीजा तिहार स्पेशल ये रेसिपी के मजा लेहो। जय जोहार संगवारी हो, आप सबो मन के कविता के रसोई में स्वागत हे। अगर आप मन मोर चैनल में नवा हवो, त मोर चैनल ला सब्सक्राइब करना झन भूलू। त आवो, आज के मजेदार रेसिपी ला बनाना शुरू करथन। त सबले पहली हमन बनाबो खुरमी के रेसिपी। त ओकर बर सबले पहली आप मन ला बर्तन म ले लेना हे 2 कप के करीब आटा। त आप मन जत्ता भी मात्रा में एला बनात हो, वो हिसाब से आप मन आटा के मात्रा ला कम ज्यादा रख सकत हो। एकरे साथ में डाल देबो आधा छोटे कटोरी के करीब सूजी। सूजी डाले ले हमन के जो खुरमी हे ओहर काफी कुरकुरा बन के तैयार होही। साथ में डाल देबो चुटकी भर नमक। नमक डाले ले कोई भी मीठा व्यंजन के जो स्वाद हे, अउ भी ज्यादा बढ़ जाथे। एकरे साथ में डाल देबो थोड़े से नारियल, जेला मैं हर इसे छोटे-छोटे टुकड़ा में काट लेहे हौं। साथ में डाल देबो तिल, अउ एकरे साथ में ये थोड़े से कूटे हुए इलायची, एकर ले हमन के खुरमी में काफी अच्छा स्वाद आही। त एमन सब ला बढ़िया से मिला लेबो। अउ अब हमन डाल देबो मोयन। त इहाँ मैं हर मोयन बर घी के इस्तेमाल करत हौं। आप मन चाहव त एमा तेल के भी इस्तेमाल कर सकत हव। त इहाँ मैं हर पूरा आटा में 4 चम्मच घी के इस्तेमाल करे हौं। अउ अब आप मन इसे लास्ट में मुट्ठी बांध के चेक कर लेहू। त एहर जब बढ़िया से मुट्ठी बंधा जाही, एकर मतलब हमन के मिश्रण में मोयन जो है एकदम परफेक्ट तरीका से डले हे। त अब हमन बना लेथन गुड़ वाला पानी। त इहाँ मैं हर, देख सकत हव, आधा कटोरी के करीब गुड़ के इस्तेमाल करे हौं, जेला मैं हर इसे बढ़िया से फाइन पीस ले हौं। एकर ले गुड़ जो है काफी जल्दी घुल के तैयार हो जाही। अउ अब हमन एमा डाल देबो पानी। त इहाँ मैं हर आधा गिलास के करीब पानी के इस्तेमाल करत हौं। त एला हमन ला बढ़िया से घोल लेना हे। बहुत झन मन खुरमी ला शक्कर ले भी बनाथे, पर हमर छत्तीसगढ़ में पारंपरिक रूप से एला गुड़ वाला घोल में ही बनाए जाथे संगवारी हो। त एला आप मन ला बढ़िया से घोले के बाद एक बार अच्छे से एला छान लेहू, जेकर ले गुड़ म जो है जत्ता गोटी माटी होही, एहर बढ़िया से निकल जाही। अउ अब हमन मिश्रण में गुड़ वाला पानी ला डाल के एला बढ़िया से सान लेबो। त गुड़ वाला पानी ला आप मन जरूरत के हिसाब से ही डालहू। अउ खुरमी बर आप मन ला आटा ला एकदम टाइट सानना हे संगवारी हो, तभी आप मन के खुरमी हर बढ़िया कुरकुरा बन के तैयार होही। त देख सकत हव, पूरा आटा म मैं हर गुड़ वाला पानी ला डाल देहे हौं। त खुरमी जो हे बहुत जल्दी बन के तैयार हो जाथे, अउ साथे म एकर स्वाद हर बहुत अच्छा लगथे संगवारी हो, जब आप मन एला गुड़ वाला पानी के साथ में बनाहू। त देख सकत हव, खुरमी बर आटा जो हे तैयार हे, अउ हमन ला बिल्कुल अइसने ही आटा ला सान के तैयार करना हे। त अब हमन चलथन खुरमी बनाए के प्रोसेस म। त ओकर बर सबले पहले आप मन एक छोटे से लोई ले लेहू, अउ एला बढ़िया से गोल कर लेहू। अउ आप मन ला इसे टुकनी या फिर छोटे वाला पर्रा ले एला बढ़िया से इसे दबा के डिजाइन दे देना हे। त देख सकत हव, हमन के खुरमी जो हे तैयार हे। बहुत ही आसान हे ना संगवारी हो एला बनाना। त बाकी के खुरमी मन ला भी हमन बना के तैयार कर लेबो। अउ जब सब खुरमी बढ़िया से बन जाही, ओकर बाद हमन चलथन एला छाने के प्रोसेस म। त एला छाने बर आप मन ला तेल ला बढ़िया से गरम कर देना हे। ओकर बाद आप मन ला गैस के आंच ला मीडियम रखना हे संगवारी हो, अउ सब खुरमी ला एक-एक करके एमा डाल लेबो। त तुरंत एमा चम्मच आप मन ला नइ चलाना हे, वरना खुरमी जो हे टूटे लगथे। त जब 1-2 मिनट बाद एहर हल्का से पक जाही, ओकर बाद हमन एला उलट-पलट कर लेबो। त एला हमन ला मीडियम आंच म बढ़िया लाल के होत ले तलना हे। त ये हमर खुरमी बन के तैयार हे। बढ़िया बने हे ना संगवारी हो? त आज तीजा में आप मन ये सब पकवान ला जरूर बनाहू, आप मन ला काफी ज्यादा पसंद आही। त अब हमन चलथन नमकीन बनाए के प्रोसेस म। त ओकर बर मैं हर इहाँ लेत हौं 1.5 कटोरी के करीब मैदा। मैदा के मात्रा ला आप मन अपन हिसाब से कम ज्यादा रख सकत हव। एकरे साथ में डाल देबो ये स्वाद अनुसार नमक। साथ में डाल देबो थोड़े से कलौंजी, जेला हमन करार भी बोलथन। त एमन सब ला हमन बढ़िया से मिला लेबो। अउ अब हमन एमा डाल देबो मोयन। त इहाँ मैं हर मोयन बर घी के इस्तेमाल करत हौं, आप मन एमा तेल के भी इस्तेमाल कर सकत हो संगवारी हो। त मोयन ला हमन ला दोनों हाथ ले मैदा म बढ़िया से लगाना हे। त देख सकत हव, इहाँ मैं हर मैदा म 3 चम्मच के करीब घी के इस्तेमाल करे हौं। अउ अब हमन इसे मुट्ठी बांध के चेक कर लेबो। त जब आप मन के मिश्रण ह इसे मुट्ठी बंधा जाही, एकर मतलब आप मन के मिश्रण ह एकदम परफेक्ट तरीका से बन के तैयार होहे संगवारी हो। एमा मोयन वगैरह के कमी नइ होहे। त अब हमन एमा थोर-थोर पानी डाल के एकर एक मीडियम से आटा बना के तैयार कर लेबो। पानी के मात्रा ला आप मन ला थोड़े-थोड़े करके ही डालना हे, काबर कि एमा बहुत ज़्यादा पानी वगैरह नइ लगय। त देख सकत हव, इहाँ मैं हर आधा ग्लास ले भी कम पानी के इस्तेमाल करे हव। अउ हमन के नमकीन बर आटा जो हे तैयार हे। हमन ला नमकीन बर बिल्कुल अइसने ही आटा ला बना के तैयार कर लेना हे। त एला हमन ला हल्का से गीला कपड़ा ले 10 मिनट बर ढक के रखना हे, जेकर ले एहर बढ़िया से सेट हो जाए। अउ 10 मिनट के बाद आप मन देख सकत हव, हमन के आटा जो हे काफ़ी अच्छा से सेट हो चुके हे। एला हमन ला हल्का से अउ मसल लेना हे। अउ अब आप मन ला इसे टाइप के चौकी ले लेना हे अउ एमा हल्का से मैदा छिड़क देना हे, जेकर ले आटा जो हे चौकी म मत चिपकय। त नमकीन बनाए बर आप मन ला ले लेना हे मीडियम से लोई अउ एला बढ़िया से पतला बेल लेना हे। त आप मन जे भी तरह के नमकीन खाना पसंद करत होहू, ओ हिसाब से आप मन एकर बर रोटी बेलहू। त मैं हर आप मन ला एकदम पतला पतला अउ कुरकुरा वाला नमकीन बना के बताहूँ, जो बाजार वगैरह म मिलथे ना संगवारी हो, बिल्कुल वइसने ही। त रोटी ला बढ़िया से बेले के बाद अब हमन एला इसे लंबा लंबा काट लेबो। अउ जे भी साइज के आप मन ला नमकीन बनाना हे, वो साइज के आप मन एला काट सकत हव। त मैं हर आज एकदम पतला वाला नमकीन बना के तैयार करत हव। त एला आप मन चाहो त इसे एक बार में भी काट सकत हव। एकर ले आप मन के नमकीन हर काफ़ी झटपट बन के तैयार हो जाही। अउ सब ला इसे काटे के बाद एला आप मन ला इसे चाकू के मदद ले निकाल लेना हे। त अभी एहर एक साथ चिपके चिपके लगत हे संगवारी हो, पर जब आप मन एला तेल म तलहू ना, त सारा नमकीन जो हे अलग हो जाथे। त देख सकत हव, मैं हर सब नमकीन ला बढ़िया से इसे काट ले हव। अब हमन चलथन एला छाने के प्रोसेस म। त ओकर बर आप मन ला तेल ला इहाँ बढ़िया से गरम कर लेना हे। अउ अब हमन एमा सब नमकीन ला डाल लेबो। त मैदा ला छने म टाइम लगथे, त एला आप मन ला मीडियम आंच म बढ़िया सुनहरा के होत ले छानना हे। त आज तीजा में आप मन ये सब रेसिपी ला जरूर ट्राई करके देखो, आप मन ला बहुत ज़्यादा पसंद आही। अउ ये हर तीजा तिहार के खास रेसिपी हे संगवारी हो, ओकरे बर मैं हर आप मन के बीच में ये रेसिपी ला लेके आए हौं। त नमकीन ला छनत 8 से 10 मिनट के समय लग चुके हे। अउ आप मन देख सकत हव, एमा काफ़ी अच्छा से सुनहरा कलर आए हे। त अब हमन एला प्लेट में निकाल लेबो। त ये हमर नमकीन भी बन के तैयार हे संगवारी हो, बढ़िया बने हे ना। त अब हमन चलथन तीसरा रेसिपी, अउ वो हे ठेठरी। त कोन कोन संगवारी मन ला ठेठरी बहुत ज़्यादा पसंद हे, मोला कमेंट बॉक्स में जरूर बताओ हो। त ठेठरी बनाए बर सबले पहिली आप मन ला बर्तन म ले लेना हे बेसन। त इहाँ मैं हर 1.5 कटोरी बेसन के इस्तेमाल करे हौं। एकरे साथ में डाल देबो स्वाद अनुसार नमक, साथ में लाल मिर्च पाउडर, तीखा ला आप मन अपन स्वाद के हिसाब से कम ज़्यादा रख सकत हव। साथ में डाल देबो थोड़े से तिल, अउ एकरे साथ में थोड़े से अजवाइन। एला हमन हाथ ले बढ़िया से मसल के डाल लेबो। अउ अब हमन एमा डाल देबो तेल। त ठेठरी म तेल जो हे ज़्यादा लगथे संगवारी हो, तभे एहर बढ़िया से बन के तैयार होथे। त आप मन ला एमा तेल डालत समय कोई कंजूसी वगैरह नइ करना हे। एमा मैं हर 5 से 6 चम्मच के करीब तेल के इस्तेमाल करे हौं। त एमा आप मन जत्ता ज़्यादा तेल के इस्तेमाल करहू ना, ओत्ते आप मन के ठेठरी हर बढ़िया बन के तैयार होही। अगर तेल वगैरह ह एमा कम हो जाही, त फिर आप मन के ठेठरी हर बनात समय ओमा क्रेक आ जाही। त ओकरे बर आप मन ला ये बात के खास ध्यान रखना हे। त एमा आप मन ला थोड़े से हल्दी पाउडर भी डालना हे संगवारी हो। त मैं हर जो हे डाले बर भूल गए रहें। त हल्दी डाले ले एमा काफ़ी अच्छा कलर आथे। अउ अब हमन एमा थोर थोर पानी डाल के एकर एक मीडियम से आटा बना के तैयार कर लेबो। त देख सकत हव, ठेठरी बर हमन ला बिल्कुल अइसने ही आटा ला बना के तैयार करना हे। त एमा मैं हर लगभग 3 बड़े चम्मच के करीब पानी के इस्तेमाल करे हौं। त अब हमन चलथन ठेठरी बनाए के प्रोसेस म। त ओकर बर सबले पहले आप मन ला हाथ में थोड़े से तेल लगा लेना हे, जेकर ले मिश्रण जो है हाथ में मत चिपके। अउ अब आप मन इसे थोड़े से लोई लेके एला हल्का से लंबा आकार दे देहू। अउ लंबा करे के बाद एला आप मन ला इसे मोड़ देना हे। अउ देख सकत हव, मोड़े के बाद आप मन ला फिर से ऐसे एला नीचे ले बढ़िया से चिपका देना हे। त देख सकत हव, हमर के काफी अच्छा जो है ठेठरी बन के तैयार हो हे। त एकर पहले भी मैं हर ठेठरी ला जो है तीन प्रकार के डिजाइन बना के बताए हव, त वो रेसिपी ला आप मन देखना मत भूलहू। त सेम प्रोसेस से हमन बाकी के ठेठरी मन ला भी बना के तैयार कर लेबो। त आज कोन कोन संगवारी मन तीजा के उपास हावव, कमेंट बॉक्स में जरूर बताहू। अउ साथे म मोर भी आज तीजा के उपास हे। त देख सकत हव, मैं हर सब ठेठरी ला बना के तैयार कर लेहे हव। अब हमन चलथन एला तले के प्रोसेस म। त एला आप मन ला तेल ला बढ़िया से गरम करे के बाद आंच ला एकदम कम कर देना हे अउ कम आंच म ही एला तलना हे। त ठेठरी ला तले म 4 से 5 मिनट के समय लग जाथे। त आगे आप मन ला अउ कोन से रेसिपी देखना हे, मोला कमेंट बॉक्स में जरूर बताहू। मैं कोशिश करहूँ ओला आप मन तक लाए के। अउ आप मन ला मोर रेसिपी कइसे लगथे, ओहू ला जरूर बताए करो संगवारी हो, मोला खुशी होही जान के। त ये हमर ठेठरी भी बन के तैयार हे। बढ़िया बने हे ना संगवारी हो? अउ आप मन देख सकत हव, तीजा स्पेशल हमर तीन प्रकार के रेसिपी जो है बन के तैयार हे। त आप मन ये तीजा में ये सब नाना प्रकार के रेसिपी ला जरूर बना के देखो, आप मन ला काफी ज्यादा पसंद आही। अउ आज तीजा के तिहार हे, त आप मन ला फिर से गाड़ा गाड़ा बधाई तीजा के। त ये रेसिपी ला आप मन तीजा, पोरा अउ भी बहुत सारा तीज त्योहार में एला बना सकत हव। त एंजॉय करव आज के रेसिपी ला। आशा करत हूँ आप मन ला आज के मोर रेसिपी हर पसंद आइस होही। अगर अच्छा लगिस होही, त वीडियो ला लाइक शेयर जरूर करहू। साथ ही साथ घंटी वाला बटन ला भी जरूर से दबा देहू, ताकि मोर हर रेसिपी के नोटिफिकेशन आप मन तक सबले पहले पहुँच सके। मिलथन एक नवा रेसिपी के साथ। जय जोहार संगवारी हो।